काळ र। हा। जना वंदून हनु बोलेर हुस आव, जना वंदूर लोक भजन सांभळ। सांभळ, सांभळ। वो वेळेन लोक जना भजन सांभळ। वा, वा। वो वेळेन वंदून, हा, पिसार कोई इच्छा कोनी रे, पण जना लोक हनु ठामपणेती भजन सांभळते ते। वा, वा। आणि आज जना वो का केतानी केरेच नी। हवा। आज लोक कोई खरवात लेन नकाम छेनी। नकाम छेनी। वा, वा। काही जागेर ऊपर जर दिठे आपण विचार करतानी, वा, एक घेवाळो कोर जर तांडेर माई आतानी घी लो, घी लो, घी लो केन जर हाकारतो फरो नी। हा। सारी तांडेवाळ कच, महाराज घी हमेन चालेनी, आंग जाय दे। जाय दे आंग केदच। दूधेवाळो कोर घर घर फरन कच। दूध घ्या, दूध कच। पण कोई ओर दूधेन लेईनी। वा, वा। पण दूधेवाळेर पिसा मिनार माई एक डाव देर छ तरी लोक टाइमेप देईनी। देईनी, देईनी। पण वो दारूर दुकानेर ऊपर सेकंडे सारू पिसा थामेनी तरी ओन ले सोई। पहिला पिसा, बादे माल। ओन छोडेनी महाराज। वा, वा, वा। कारण अबे लगू बोले जे माऊलीरे पगेर ऊपर पग देतानी। वा, वा। वो सद्गुरुरे विचारेर धारारे ऊपर, वा, मारे म बुद्धिमत्ताती कार्यक्रम चलायवाळो छू। हवे। थोडा वेळ बोलतानी मन सुद्धा एक अब मट्टीर फोन आवगी जर मार बाई मनक्या घर छ न ओन घरती केरी हात मंगाणो लागे। वा, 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 वा। मार मामा ससरो अब ई वेगोच, हा ना? हा, पार्सलच मंगाणो लागे। हो। कारण वो तर किसी हालतेती जाणोच महाराज। कारण लगे हात कार्यक्रमेन सुरुवात करूचू। सेवालाल भगवान की जय। माऊली श्री जगदंबा देवी की जय। अखंड बाबा रामरावजी भगवान की जय। धर्मगुरु प्रेम सिंह जी महाराज की जय। जन्मदाता माता पिता की जय। गुरुदेव रूप सिंह जी महाराज की जय। हो, उठो उठो बंजारा गोरो। उठो, उठो, उठो। उठो, उठो बंजारा गोरो, अब भजन भायारो करो। उठो बंजारा गोरो, अब भजन भायारो करो रे। उठो, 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 उठो बंजारा गोरो, अब भजन भायारो करो, अब भजन भायारो करो। ए रामजी रो पोतो भीमा नायकेरो छोरा, काळी धूड़ेरो बणायो सीरा। काळी धूड़ेरो बणायो सीरा, काळी धूड़ेरो बणायो सीरा। ओरे नामेरो, ओरे नामेरो, ओरे नामेरो लेलो सारो, अब भजन भायारो करो। उठो, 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 उठो बंजारा गोरो, अब भजन भायारो करो, अब भजन भायारो करो। खोळा खोळा सेवा भाया चरायो तो ढोर। बोल। मारे सेवा भाया कन आयो तो मोर। मारे सेवा भाया कन आयो तो मोर। मारे सेवा भाया कन आयो तो मोर। मोरेन, मोरेन, ए होरा। मोरेन दीनो सारो, अब भजन भायारो करो। उठो, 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 उठो बंजारा गोरो, अब भजन भायारो करो, अब भजन भायारो करो। हो, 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 हो। चालू कार्यक्रम पर खुशी होताणी पुंडलिक गोविंद राठोड कांडली तांडा भिया सामती 21 रुपया, देविदास शंकर राठोड कांडली तांडा इंदुरी सामती सुद्धा 21 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। गोविंद उत्तम आडे कासारपेठ तांडा भेनोई सामती 21 रुपया, कैलास परसराम जाधव नांदा तांडा ए मामारे सामती 21 रुपया और साथोसाथ कैलास शामराव राठोड ए माता माऊलीरो जमाई ओरे सामती सुद्धा 21 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। कारण भजन को। वा, वा। उठो उठो बंजारा गोरो। अब भजन भायारो करो रे, उठो, उठो। उठो, उठो। उठो, उठो बंजारा गोरो, अब भजन भायारो करो रे। अब तम हमेन जिंदगीरे माय राय बाद। वा, वा। भगवानेरो भजन, हा, ई मनक्यान तारच। वा, वा। खाये सारू भोजन छ। हा। भोजन मुंडे वडीती मनक्या अन्न खालच। वा, वा। पेट भरागो तो सेन वाट जाव समाधान वेगो, भा मन जेवण वेगो। वा। पण भगवानेरो भोजन छ। हा। भगवानेरो भजन एन काने वडीती श्रवण करेरे बाद। वा, वा। काने वडीती श्रवण करेरे बाद ऊ मनक्यारे कतीतरी बुद्धीर माई भरायेरे सारू। हा। ई भगवानेरो भजन। वा। सेवा भाया म रातच को, हा, जीव जंतुर पर प्रेम कीदो। वा, वा। आणि ऊ सेवा भायान वंदन एर सारू कराचा। हा। आपणे समाजेरे माई सेवा भाया जे कार्य कीदो महाराज, वा, वा। चार भगवंतेरो काम एकलो मारो सेवा संत कीदो, जेन भगवंतेती कमी मानतो आयेनी। वा। सेवा भाया काई कीदो? हा। सेवा भायार माई काई ताकद र? वा, वा। सेवा भाया मोरेर तो जीव बचायो, लबाड बोलो तम हम केरेचा। वा, वा। पण एके जागेर ऊपर जर दिटे तो मारो सेवा भाया काई कीदो? वा। नंदुर थाळान भाया दिनो ब्रह्मज्ञान। ये समाजेती कमी पड बामण। हे समाजेती कमी पड बामण। हे समाजेती कमी पड बामण। ओरे नामेरो, ओरे नामेरो। ओरे नामेरो भंडारो करो। या भजन भायारो करो रे, उठो, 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 बंजारा गोरो, या भजन भायारो करो, या भजन भायारो करो। ए प्रभु। वा, वा। ए छोरा केरो नामदेव हिपनाळी वाळो। बोले। जन्म देवाळेरो मार्ग मन मळो। जन्म देवाळेरो मार्ग मन मळो। जन्म देवाळेरो मार्ग मन मळो। ओरे चरणेरो, ओरे चरणेरो। ए भिया। ओरे चरणेरो दे दसारो। या भजन भायारो करो रे, उठो, उठो। हानू। उठो, उठो। सदर गोरा। उठो, उठो, बंजारा गोरो। या भजन भायारो करो। या भजन भायारो करो। हो, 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 हो। कारण ऋषी मुनी जपी तपी वेद पुराण। वा, वा। चार वेदेर माई भरान उरगो जको मालक। हाव। जगद्गुरु सेवा भाया। वा, वा। नंदू रताळान ब्रह्मज्ञान दिनो। शाबास। बामणेती काई कमी छेई महाराज। छेनी, छेनी। सेवा भाया। वा। नऊज गोरमाटीन सोबतेर माई लेताणी मोगल बादशार मुंडी तोडो। हावनी। हातेर माई ढाल तलवार कोनी र। वा। काने आवडी लकडी र, लकडी हातेर माई लेताणी मुंडी तोडो, शस्त्रेती काई कमी छेई चा। छेनी, छेनी। सेवा भाया। हा। चार वर्ण पूरे जागृती कीदो महाराज। वा, वा, वा। ई ताकद मारे सेवा भायारे माई छ। करन सेवा भायान वंदन करताणी। वा। जरा हमारे माऊली के जे प्रमाण, हा, एक सद्गुरुरो विचारधारा तम हमार मुळांग मांडो। वा। तो सद्गुरु तम हमेन हमारे गुरु रे सुखदेवजी महाराज को, हा, गुरु आपणो हात पकडणू, वा, का आपण गुरुरो हात पकडणू? वा, वा, वा। गुरु आपणो हात पकडणू का आपण गुरुरो हात पकडणू? वा, वा। कारण भजन को महाराज। वा। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। चाल सद्गुरुनाथ पकड मारो हात रे, लेजो मन। ए सद्गुरु परसेरी खाण। जीव मारो लोखंडे समान। भेळ जोते माई जोता पकड मारो हात रे। सद्गुरु परसेरी खाण। जीव मारो लोखंडे समान। बोला, बोला। भेळ जोते माई जोता पकड मारो हात रे। पकड मारो हात रे। सद्गुरुनाथ पकड मारो हात, लेजो मन तारे सोबत। वा, वा। सद्गुरु सारखा असता पाठीराखा, मित्रांचा लेखा कोण करी। वा रे वा। सद्गुरुनाथ तम हमेन करच काई? हा। सद्गुरु तम हमेन धन थोडाई देवाळो। वा, वा। सद्गुरु तम हमेन पिसा थोडाई देवाळो। हा। सद्गुरु तम हमारो एक घर बांधन थोडाई देवाळो। वा, वा। सद्गुरु फक्त मनेन मार्ग दच, मनेन शुद्ध करेरे सारू। हा। पण मनेर ऊपर बंधन घालच। वा। हमाल माऊली तम हमेन के, हा। प्रत्येक वातेन मनक्यान गुरुच। वा, वा। प्रत्येक वातेन मनक्यान गुरुच। पियेवाळो विये तो पियेन शिकायेन गुरुच। हाव नी। बीडी पियेवाळो विये तो बीडी पियेवाळेन गुरुच। हाव। तम देखो नी, वा। जे मनक्या कनाईच पियेनी, वो मनक्यान हाटकन लोक बीडी काढन झलाव। जत, जत। जे मनक्या हाव। कनाई पियेनी नी, हा। वो मनक्यान हाटकन बीडी काढन झलावच। वा, वा। हा, काई वेनी, एखान पितो तो काई वच। हाव नी। एखान पितो तो काई वच। काई वच। हाव। एखांदी देतो देतो। हा। वरकन आन बेसतो रजना, एक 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 देतो अन आदत पाळागच। हाव। पण वरकन वन बीडीरो बंडल लेन फरनू लागच। वा, वा, वा। पण प्रत्येक वातेन मनक्यान गुरुच। हा। पण तम हमारे मनेन मार्ग देरे सारू एक सद्गुरुच महाराज। वा, वा, वा। आणि वो सद्गुरु चरणेर माई जर गेनी, हाव। सद्गुरु तम हमारे ऊपर, हा। आपणो जीव लोखंडे समानच, वा, वा। सद्गुरु पारसेर खाणच, हा। आणि वो ज्योतेर माई ज्योत भेळा, वा। पारस जर लोखंडेन लागी तो गंज खाय खोय लोखंड जर रो तो सोनो वेनी महाराज। वा, वा। शुद्ध लोखंड जर विये तो सोनो बण जावच। वा। जो तम हम सुद्धा सद्गुरु पारसेर खाणचा, आपण लोखंडे समानचा। हा। जोर ज्योतेर माई ज्योत भेळा, पण आपणो जीवन शुद्ध वे जाव। वा, पण वा। जीवन शुद्ध कुण कीधो? हा। जीवन शुद्ध कुण कीधो? छोरी सामका वेती एक बाई। वा, वा। सद्गुरून हात झलाई। बोल। ओरी झेणी बोल, दत्त पकड मारो हात रे, लेजो मना। बोल। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे, लेजो मना। हात पकडी सामका ऊ छोरी। वा, वा। सारी विश्व भजन रनारी। ओर झेणी बोली, दत्त पकड मारो हात रे, लेजो मना। चाल सद्गुरुनाथ पकड मारो हात रे, लेजो मना। एक गोरमाटी समाजेर माई। वा, वा। इतर समाजेर वात कोनी केरो। हाव। आपणे समाजेर माई एक छोरी सामका आई महाराज। वा, वा, वा। जेन सारी आबाळेट छ जत्रा गोरमाटी जेन याडी केन कच। वा, वा। कोण? याडी। आबाळेट छ जत्रा गोरमाटी याडी केन कच। हाव। तम हमार देवरेर छच्या पर आपणेन मोठ्याडी सरेती केनी। केनी महाराज। देवरेर छच्या पर मोठ्याडी सरेती केनी। हाव। पण विश्व माईर गोरमाटी ओन याडी कचेर कारण काई छ? वा, वा, वा। सामकी याडी, हाव। सामकी याडी महाराज। वा, वा। नानकी छोरी र। हाव। जर गुरु दत्तेर कदो आशीर्वाद लीधी, वा। जगद्गुरु सेवा भायारो हात पकड लीधी, हाव। आणि वो वेळेर ऊपर लकडीर झेणीन दत्त बोलाई। बोलाई, बोलाई। निर्जीव लकडीर झेणी जर दत्ता बोलच, हाव। काई ओर नामेर माई ताकद छ, वा। काई ओरे भक्तीर माई ताकद छ। हाव। भक्ती विना जीव, हा। अधोगती गेला। वा। अन भक्तीती तम हमारो भक्ती जर न रो तो जीवडा अधोगती जायवाळोच। पण जो सामकी माता वस भक्ती कीधी, वा। कारण चालू कार्यक्रम, कारण यात देही यात डोळा, पावे मुक्तीचा सोहळा, वा, वा। सोहळा देखे सारू आयचा, हा। पण सोहळा देखे सारू तम हमेन काही करू लागच, काही न करू लागच। वा। सती सामकी याडी गुरुर हात पकडी, हा। कारण विश्वेर माई नाम छ, अन अत्रातीच कोनी, आपल्या समाजेर माईती महाराज, हा। गुरुर हात आजी कुण पकडो? वा। गुरुर हात आजी कुण पकडो? वा। प्रेम सिंग धनुडा वाळो। कोनी खादो गुरुती उटाळो। ओर विसवे मा ज्योत पकड मारो हात रे, लेजो मना। चाल सद्गुरुनाथ पकड मारो। प्रेम सिंग कोतापल्ली वाळो। कोनी खादो गुरुती उटाळो। लागी विसवे मा ज्योत पकड मारो हात रे, लेजो मना। चाल सद्गुरुनाथ पकड मारो। कारण अंगा फुलू मामा छ काई अंगेरो? ओर बापे नाम काई छ? फुलसिंग चंद्रू जाधव, ये मामा समती 21 रुपया आणि रामलू चंद्रू जाधव, ये मामा समती सुद्धा 21 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। कारण महाराज, म का केरो छू, वा। धर्मगुरु प्रेमसिंग महाराज, आपणे समाजेर माई एक साधू आयो। वा, वा। जना आपण केरे ते। हा। जेन गुरुर दीक्षा कळी। वा, वा। एक दन रामराव महाराज, प्रेमसिंग महाराज जे शंकर लोधीर माई बेठो रो तो। हवे। जत एक पर्णकुटी एक नाशिकेर साधुर झुपडी देखता झुपडी घालन बेठो तो। वा, वा। जना वो साधुरे कन महाराज, हवे। प्रेमसिंग बापूरे कन रामराव महाराज बळद गाडी बांधलेताणी गो झाडी डोंगर कटाताणी। वा, वा। आणि वो वेळेन जना रामराव महाराज वोत गो, तो हवे। मारे रामराव महाराजेन प्रेमसिंग महाराज काई बोलो। वा, वा। प्रेमसिंग महाराज एक असो व्यक्ती र, हवे। जे घरेर मालकणेर, हवे। घरेर धर्मपत्नीर कपाळेर कुकू पुसन गो जको साधु र। वा, वा। हातेर माई एक धोती एक लोटा लेलेन चलगो जको साधु र। आणि वो साधुरे कन एक भेसी र, वो भेसीरो दूध काढे सारू एक मनख्या र। वा। आणि वो संतेरे कन महाराज जना रामराव महाराज गो, हा। रामराव बापू जान को, अरे, वा। आतेती उठ के लागो। हवे। आतेती उठ। उठ। हा। जे वेळेन प्रेमसिंग बापू को, ढेर उठू छू। वा। पण दी वाते तार कन मांगू छू, काही देवाळो छी। हा। एक तो मन साथ द, हा। नाही तो मन मोत द। आज आत मोत देनाक, म आत मरेन तयार छू। वा, वा। जे वेळेन प्रेमसिंग बापून रामराव बापू साथ दिनो, हा। जो मांगे छी म तोन साथ दूचू। हा। आज प्रेमसिंग महाराज एक आपण विचारधारा जर किदे, वा। जय सेवालाल नामेरो नारा जर विश्वेर माई फैलावे तो धर्मगुरु प्रेमसिंग महाराज, वा, वा। धर्म जागृती साधू केतो आवच। हवे। आणि असे संतेरे तम हम सोबत छा महाराज। वा, वा। रामराव महाराज तम हमेन देखेन मळो। हवे। प्रेमसिंग महाराज तम हमेन देखेन मळो। मळो, मळो। आणि असे संत आपण देखलिदे। हवे। रामे सोबत जे लोक वेते वंदून रामेर अभिमान र। वा, वा। कृष्णे सोबत जे लोक र वंदून कृष्णेरो अभिमान र। हवे। पण तम हम सुद्धा रामराव महाराजेर सोबत जन्म लिदे छा, आपणेन कतराक ना अभिमान छ। वा, वा, वा। आपणेन कतराक ना अभिमान छ। कतराक ना अभिमान छ। वा। असे थोर साधू तम हमेन देखेन मळगे, थोर संताची महिमा, हा। आणि आले बहुताच्या कामा। वा, वा। वो संतेर महिमा तम हमार कामे सारू छ, हा। आणि परोपकारी जात फक्त साधू संतेर जात छ। वा, वा। ऐसी ही कनवळ्याची जाती, हा। करी लाभावीन प्रीती। वा। एक कनवळार जात वो साधू संतेर जात छ महाराज। हा। कारण माता माऊली जायेरे बाद, हा। आज सारी परिवार दुःखी छ। वा, वा। परिवार सारी दुःखी छ। तीन बेटी, वा। एक बेटा। वा, वा। असो दुःखद परिवार। हा। कारण हे हमारे मामेरे ऊपर, वा। जेरे जीवन चरित्रेरे ऊपर एक दी भजन बोलतानी म पुन्हा हमारे आकाश महाराजेन बोलावा आणि बादेम का जो पुजार वेळ जायवाळ छ, वा, वा। कारण माता माऊलीरे ऊपर एक भजन लुचू महाराज। वा। फक्त चित्त देतानी सांभळा, हा। पण काही किदे। वा। भारी मोठो दुःख देगिये याडी बेटा बोडीन। ए कोईतरी धुंडन लाव रे नायका मारी याडीन। काई करा करम घडीन रे। वा, वा। भारी मोठो दुःख देगिये याडी बेटा बोडीन। कोईतरी धुंडन लावो रे नायका मारी याडीन। काई करू करम घडे। ए वेला केला ती याडी। वा, वा। तू काढी ती धन। बोल, बोल। मायरेरो आसरो लेन ए याडी। वा, वा। तू पोसी हमनेन, पोसी हमनेन। देव झोप घाल दिनो यात यान ए, भारी मोठो दुःख। ए कोईतरी धुंडन लावो रे नायका मारी। काई करा करम घडे। हो, ये हमारे जन मातोश्री विमलाबाई। वा। एक विचारधारा जर किदे तो तिन्ही बेटी फक्त काई केवाळीच रे। वा, वा। जन हमारे भिक्कीबाई, नीलाबाई आणि शीलाबाई वो तिन्ही भेने केरीच, काई केरीच। हा। भारी मोठो दुःख देगिये याडी बेटा बोडीन। वा, वा, वा। कोईतरी धुंडन लावो ज्ञानी नायका ओ मारी याडीन। हा। काई करा करम घडे। उ याडी काई किदी महाराज? वा, वा। उ याडी काई किदी? हा, वा। माहेरेर सहारो लिदी। हा। माहेरेर मायेर बाद बाल बच्चा नानक्या ती मोठे करेर बाद। वा, वा। और संकटेर लारेर अंदर दुःख जर दिठेर। हा, वा। भिकनी बाईन ए याडी। दिनी कांडली तांडेरे माई गजानन जमाई। बोल, बोल। ओरे ऊपर काळ झेप घालो रे नायका बेटा बोडी। कोईतरी धुंडन लावो रे नायका। लीलाबाई बेटी तारी याडी। देवीदास जमाई। बोल, बोल। घडी घडी आये केताणी। वा, वा। छोरी दिनी तांडे माई। वा। पच आंगणो सुनो लागच ए या। भारी मोटो दुख वेगी याडी बेटा बोडीन। ढूंढन लावो रे नायका मारी याडीन। काई करा कर मगरे। जर विचारधारा दुःख जर दिटे महाराज, वा। जना ओर मोठ बेटी भिक्कीबाई, हा। आणि ये बाईन गजानन नामेरो जमाई देखताणी कांडली तांडे राठोड परिवारेर माई दिनी, वा। पण दुःख विचार जर किदे, विचार जर किदे, वा। तर मोठ बेटी दिनी कांडली तांडे माई, हा। पण उच्चे वाळेरो आयो बलाणो, हा। सेन जाणो चुकेनी मरणो। वा, वा, वा। विचार जर किदे, वा। जेरो मोठो जमाई महाराज, हा। आंगच ये परिवारेन छोडताणी चलेगो। उ देवेर माई मलगो, वा। देवेर माई, हा। मलताणी आजु बेटी वेला केलार दनकाडी याडी जेथे लगू वेती, हा। ओथे लगू बेटीरो सहारो देती। वा, वा। दुसर बेटी, हा। जे नीलाबाई केरेचा महाराज, वा, वा। ओन तांडेर माई वळान दिनी। हा। तिसर बेटी, हा। शीला नामेरी तारी लाडकी बेटी। वा, वा। कैलास नामेरो जमाई दिटी याडी जमाई दिटी। बोल, बोल। पण तारे पर वेळ आई खोटी या, भारी मोठो दुःख वेगो रे। याडी बेटा बोडीन। ए कोई तरी ढूंढन लावो रे। मारी याडीन। काई करा कर मगरे। मरण केनी चुकेनी। हो। सेच मरेवाळ छा, सेच जायवाळ छा। वा, वा। पण जेथे लगू याडी रच याडीर किंमत कळच, हव। जेथे लगू बाप रच बापेर किंमत कळच। वा, वा, वा। याडी याडी केरे याडी बाप कत मळच रे, जेन याडी बाप छेई ओन याडी बापेर किंमत कळच। कळच महाराज। जे लोकून याडी बाप छेई तम ओंदून पूछो याडी बापेर माई काई किंमत आणि काई लाड छ। वा, वा, वा। आणि काई काई लोकून सेवा करे सारू, हा। वयवृद्ध वेगे जेथे लगू लोकूर सेवा मळरीच। वा, वा, वा। कारण हा, शिलाबाई कैलास राठोड, ये बेटीरे सामती 21 रुपया भेट दिनी, भेटी बद्दल धन्यवाद। उत्तम भीमसिंग आडे, सुंदाबाई उत्तम आडे, अनिताबाई उत्तम आडे, सुधाकर उत्तम आडे, छकुलीबाई सुधाकर आडे, ये सहकुटुंब सपरिवारे सामती हमारे, ये इमला मामीरे भाईरे कुटुंबे सामती 51 रुपया भेट दिनी, भेटी बद्दल धन्यवाद। पण महाराज, प्रसंगानी वेळ जर दिटे, वा, वा। प्रसंगानी वेळ दिटे। वेळ जर दिटे, हा। मौत केनी छोडेनी, हा। मौत केनी छोडेनी। छोडेनी। हा। मौत के साथ किसकी रिश्तेदारी है? वाह। आज तेरी तो कल मेरी बारी कल मेरी बारी है। हा। मोते सोबत तो हमार केरी रिश्ता छेई। वाह। मोतेर सोबत केई सगा सगा, मोतेर सोबत, हा। कोई सगासणी किदे कोनी। वाह, वाह। पण एक जागेर ऊपर जर दिटे, वाह। तो तिन्ही बेटी काई किदी? हा। तिन्ही बेटी काई किदी? हा। आणि तिन्ही बेटी रोरीच महाराज। हा। आणि तिन्ही बेटी केरीच। वाह, वाह। काई केरीच? काई? ए रो मत बाई, तू रो मत। बोल। बेटे जेन वेरो दुखाओ पथ। वात लारेरी हरद लगाओ। माते। ए रो मत बाई, तू रो मत। बेटे जेन वेरो दुखाओ पथ। वात लारेरी हरद लगाओ। म कोनी केरो महाराज। हाव। जेन काई काई कवीर जे प्रसंगे ऊपर बोलरच नी, हाव। वो म कवी कंदी मांगन लियू, वाह। पडलू छु म। वाह, वाह। मंगीलाल महाराज पांगरी धनकुटे वरो भजन छ महाराज। वाह, वाह। रो मत बाई तू रो मत, हाव। बेटे जेन वेरो दुखापत, वाह। वात लारेरी हरद लगा मत। लगा मत। तिन्ही बेटे जना रोरीच नी, हाव। बेटे जे लोकून सेन दुःख छ, बेटीऊन थोडाई दुःख छ। वाह, वाह, वाह। तांडेर माई हमारे इमला मामी वेती। हाव। पण केनी वाईट कोनी बोली, वाह। केनी दुःख कोनी दिनी। हाव। पण कारण वो तिन्ही बेटी कू रोच रे। हाव। काड काड गराणो रोतो। समय देखताणी सोचो तो। सेती जलम मळो छ भारी, रो मत बाई तू रो। मुकाओ पात। वातला हारेरी हरद लगाओ। आज भी देखो फक्त गोरमाटी समाजेरे माई। हा। ई एक असो समाज छ महाराज। वा, वा, वा। रोवतो आणि गावतो ज्ञान देळो फक्त एक गोरमाटी समाज। समाज। कोरी कार्य रोवणोई कळेनी। गावणोई कळेनी। आणि गावणो आणि हसणोई कळेनी। वा, वा। पण हमार समाजेर बाई जर घणदनेम भळगी, जठाणी दरवाणी, वा, वा। किंवा नणद भोजाई जर भळगी, एकेमेकेर गळो जर पकडली दी, हा। काड काड गराणो रोवोचो। वा, वा। समय देखताणी सोचोचो, वा। सेती जलम आछो मळोचो या। हवनी। गराणो कुणसो काढच? हा। एखांदीर बाप मरगो विये, वा, वा। एखांदीर याडी मरगी विये। वा। उ याडीर गराणो काढन रोवच, हवा। ई बापेर गराणो काढन रोवच। हा। एखांदीन माहेरेर माई सुख छ, वा। आणि एखांदीन सासरेर माई दुःख छ। हा। आणि दुःख काढताणी रोयवाळ फक्त एक बाई छ महाराज। वा, वा। आणि ए बाई काड काड गराणो रोवोचो, हवा। समय देखताणी सोचोचो, वा। सेती जलम भारी मळोचो या। वा, वा। कारण चिरंजीव बालाजी कैलास राठोड एरे समती 11 रुपया भेट दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। पण एक विचार संत हनू कच महाराज। वा, वा। ऊ मोत छ, हा। मोत केनी छोडेनी, कारण ऊ बाईन केर छ। हा। मोत सगे दगेन छोडी कोनी। ओन मनाय तरी मानेनी। ओत पिसाया दला चालेनी। तेथे जेन वेरो दुखाओ पात। वातला हारेरी हरद लगाओ मात। कहा महाराज, उमा माऊलीन केर छ, हाव। ओत सगे धगेन छोडी कोनी, वा, वा। ओन मनाय तरी मानेनी, हाव। ओत पिसा आदला चालेनी या। वा। तम देखा नी, हाव। एखान मनक्या कन 5-10 करोड रुपया छ। रे दो। एखान मनक्या कन 5-10 करोड रुपया छ। हाव। ओन सवार प्रभाती एम लेन आयवाळो छ। वा, वा, वा। ओन एम लेन आयवाळो छ। हाव। आणि एमेन केद, हा। एम धुतेन केद। वा। ए महाराज, हाव। तम मार घर आयचो, वा। मन लेन आयचो, हाव। पण तम हनू करो। हा। ओते लोक आऊ। मग अंग जाऊन कना, मा टांग दुखत होता है। मग एकले टांगे मोकळी वच। कोनी लावच कोईतरी, हाई मत कर। ओत जे जागेर ऊपर मनख्या केद, वा। तोन एक 50 लाख रुपया दुचू बा। हा। मन एक छो एक महिना सारू। हा, छोडजो। छोडजो। हा। छोड जाय काई रे? कोनी छोडे। छोडेनी। हा। ओत पिसा आदला चालेनी। वा। ओत पिसा आदला चालेनी। वा, वा। आणि वन रुपया जर ले रो, हा, वा। पिसावाळेन तो एकीनी कोनी मरे देवाळो। वा, वा, आणि वा। पिसावाळ मरतेही कोनी। कोनी मरते। पिसावाळ, हा, मरते कोनी। हा। पण वर हातेर माई ती रकम टा असोच। वा। जगद्गुरु रामराव महाराज सरीकेन मोत छोडी कोनी, तम हमार काई विषयाच। हवनी। अरे, लीलावती हॉस्पिटलेरे माई। वा। जेदन बापून पोवरा गडेती लेगे। हव। रामराव बापून जेदन पोवरा गडेती लेगे। लेगे, लेगे। हम दुर्भाग्यहीन छा महाराज। हव। हम कधीतरी, हा, दुर्भाग्यहीन छा। वा। ओदन हम पोवरा गडेम रा। वा, वा। ओदन हम पोवरा गडेम रा। हव। पण हमेन बापूरो दर्शन शेवटेरो कोनी मळो। वा, वा। शेवटेरो दर्शन कोनी मळो। कोनी मळो बापून। हा। हम 4-5 वाजता उठन आंघोळी पाणी करन दर्शनेन जावा केरे। वा, वा। 4 वाजता रामराव बापून पोवरा गडेती झल्लेगे। हा। वो संतेरो दर्शन हमेन मळो कोनी। वा। तर आतरातीच कोनी या। हा। पण तू गाय पर्या रोवणी से लोक हुनावस। वा, वा, वा। बाई मनक्या रोय दो नी। हा। दी जणी गळो पकडन जर मळेन लागी। वा। ध्यान देन सांभळेवाळो मनक्या रोलच रे काका। रोव, रोव। ध्यान देन सांभळेवाळो मनक्या रोवच। रोलच, ओंदुर दुःखेर माई ऊ किंमत छ। वा, वा। पण कसो? हा। तू गाय पयावत रोवणी। तारो घणो सादा सुदा छेनी। वेळा चलेगी पुन्हा मळेनी। दे, दे, दे ना वेरो दुखाओ। वातला हरेरी हरद। तू गाय पावत रोवणी, वा, वा। तारो गाणो सादा सुदा छेनी, छेनी, पण छेनी। वेळ चलेगी पुन्हा आयेनी रे। मळेनी या। हा। एक बार वेळ चलेगी नी, वा, वा। पुन्हा साधेनी महाराज। हा। ई जन्म एक डाव मळोच, वा। पुन्हा मळीये कोई गॅरंटी छेनी। फोटो आताणी भजन बोलिया काई भरोसो छेनी महाराज। छेनी। हा। अरे जिंदगीरो काई भरोसो छे, जिंदगी पाणीर बुडबुडाच। वा, वा। कारण चालू कार्यक्रम मारुती बाबूराव जाधव, राहणारे नांदा तांडा, सुपरस्टार, इंद्रे समती 21 रुपया सप्रेम भेट। पंडित शंकर राठोड, नांदा तांडा, इंद्रे समती सुद्धा 11 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। धन्यवाद महाराज। कारण शेवटेर कडवार माई प्रमाण छ केरो, जे माऊली भजन बणायो, वा, वा। हरिभक्त परायण मंगीलाल महाराज, हा। शेवटेर कडीर माई केरोच। वा। मंगीलाल केरो बाई मानो। करताणी वाट लगाणो। ई तो रीत लारेती आई जाए यारो मत बाई दुरो मत। बेटे बेन मेरो दुखाओ मत। वात लारेरी हरदल। कारण असो दुःखद परिवारेरे माईती। वा, वा। तीन बेटी पण एकुलतो एक बेटा। हव। जे बेटारे सारू। वा। काही दन वो बेटान लेताणी वो याडी हिंडी र। हव। काही दन वो बेटा वो बेटान लेताणी वो याडी हिंडी। वा। काही दन हमारे शंकरेर आंकीर ऊपर आजार आयो तो। वा, वा, वा। आंकीर ऊपर आजार आयो तो। हव। जना याडी कती, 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 कती ले जान। हव। दिखाड़ी। एक प्रसंग कूचू तमेन। वा, वा। एक प्रसंग कूचू। वा। एक बेटा, हव। एक याडी। वा, वा। एक बेटा, एक याडी र। वा, वा। आणि वो याडीन, हव। वो याडी वो बेटान पूछी। वा, वा। वो याडी वो बेटान पूछी, ए बेटा, हा। ए बेटा, हा। अरे म एखांदी एक आंकीती गुड्डी वेजाई। वा, वा। एक आंकीती मन दिखाव कोनी। वा। तू मार सारू काई करीस? वा, वा। तू मार सारू काई करीस? काई करीस? हव। जरा वो बेटा को या, हा। तार सारू, हा। तार सारू म काई करीयू। वा। घरेन, हा। कचरो करन फेक दियू। वा, वा। पण तोन आता कोनी, हा। भोकर ले जाई, भोकर कोनी, नांदेड ले जाई, नांदेड कोनी, औरंगाबाद ले जाई, ले जाई। औरंगाबाद कोनी, मुंबई ले जाई। वा, वा। मार 5 एकर जमी वगजा दे, आपण तार आंकी दुरुस्त करान लाई। लायू। ही बेटा याडीन केरोच। वा, वा। ही बेटा याडीन केरोच। हा। जना वो वेळेर ऊपर महाराज, वा। वो वेळेर ऊपर, हा। याडी वो बेटान, हा। केर बाद याडीन वो बेटा पूछो या। वा। एखांदी न वेणू, हा। एखांदी न वेणू, वा, वा। तार सारू म जायदाद वेचू, तार आंकी बनायू। हा। पण नव करताणी मारज जर आंकी चलगी तो तू काई करीस? वा, वा। नव करताणी, हा, मारज एक आंकी जर चलगी तो तू काई करीस? वो याडी काई की महाराज? वा। वो याडीर उत्तर सांभळो। वा। वो याडी बेटान जायदाद वेचेर वात कोनी की। हा। वो याडी बेटान घरे वेचेर वात कोनी की। वा। वो याडी सेती मोट एकच वात की, बेटा। वा। तार सारू जायदाद वेचूनी रे, हा। तार सारू म घरदार वेचूनी। वा। तार जर एक आंकी चलगी मारो सोन्या, हा। तार सारू मारी एक आंकी काढन दूचू, याडीच महाराज। वा, वा, वा। ऊ? याडीच। आणि वो याडी बापेर ऊपर जर कधी अत्याचार वेतो होई। वा, वा, वा। जर कधी दिथे आपण, हा, बरी। आज ऊ वेळ जर तम हमेन आरी विये, वा, वा। तो ये आपण कधीतरी दुर्भाग्यहीन छा महाराज। वा। कारण कधी कधी वाते जर सोचन दिथे, हा। तो हमारे एकुलते एक शंकरेर ऊपर याडीरो प्रेम र, वा। याडीरो जिव्हाळा र। हा। कारण आज जर दिथे, हा। प्रसंगेनुसार, वा। आणि वो तिन्ही भेने वो शंकरेन केरीच। हा। काई केरीच? काई? याडी छे ई तो घर ए छानो लागरोच रे, सुनो लागरोच। ए पै पामणेती सारी मांडवा भरोच रे, डागलो भरोच। दखणीरो जीवडा सुरारो। ए याडी छे ई तो घर छानो लागरोच रे, सुनो लागरो। ए पै पामणेती सारी मांडवा भरोच रे, डागलो भरो। दखणीरो जीवडा सुरारो। ए शंकर बेटा तारो ए याडी। लाडे कोडेरो, लाडे कोडेरो। तामशा तांडेन जान ए। गोरी सविता लायरो, ए सविता लायरो। ई सुखेरो तारो परिवार ए या, याडी छे ई तो घर। ए पै पामणेती सारी मांडवा भरोच रे, डागलो भरो। दखणीरो जीवडा सुरा। वा, वा। एकुलतो एक लाडेरो शंकर बेटा, वा। जेन बोडी वळाताणी सविताबाई तामशाती लाई महाराज। वा, वा। कारण ए पोरो परिवार चलायरे सारू, हा। पोरो संसार चलायरे सारू। वा, वा। याडी काई कीदी? हा। प्रवीण पोतो तारो ए। याडी जीवे परेतो तो, जीवे परेतो तो। अश्विनी पोती ए माता। ओन सोबत लातो तो, सोबत लातो तो। अविनाशेन घर बलायो तो ए या। ए पै बामण। धकणीरो जीवडा दूर रो। वा, वा। कारण शोभाबाई भाऊराव राठोड, आंशाबाई रामराव राठोड, दोई जठाणी दरवाणी समती। पण दोई वेताणी 20-20 तरी दिनी हो तो भरती होतो, 10-10 रुपया दिनी छो। होडी मई आयाळो छू नी, मार तो मामा ससरोच काई भेना। हव नी। कारण चलो, मजाके सारू केरोच, मार दोई भोजाई छो। वा, वा, वा। कारण 21 रुपया भेट दिनी, भेटीबद्दल धन्यवाद। कारण महाराज ओरे साथोसाथ मीराबाई रायसिंग राठोड, गणेश रायसिंग राठोड, प्रल्हाद रायसिंग राठोड, अरविंद रायसिंग राठोड, अंजनाबाई गणेश राठोड आणि शोभाबाई प्रल्हाद राठोड आणि शोभाबाई, माई एक नाम रे जारो तर शोभा ही बाईच, शोभाबाई अरविंद राठोड सहपरिवारे समती 51 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। बासुंदीबाई प्रल्हाद राठोड सहपरिवारे समती 51 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। पण वो बरोबर लग मारो चुक वे जाय देनी। कारण महाराज, प्रत्येक वातेर तमामेन ज्ञान छ। वा, वा। प्रत्येक वातेर तमामेन कळन छ। हवे। कळन रे रे बाद सुद्धा, वा, कधीतरी आपण चक्रेर माई पडरेचा, ही तमामारो, हा, कर्मेरो दोष छ। वा, वा। याडी याडी रे फरक जर दिठे महाराज, हवे, तो जीवनेर माई आयेर बाद तमामेन याडी बाप जन्म दिने, वा, कारण तमामे स्टेजेर ऊपर आयेचा। आये, आये। मन मारी याडी जन्म दिनी। हव। मन मारी याडी जन्म दिनी। जन्म दिनी। हव। मार बापेरो संस्कार मार ऊपर पडो। पडो, पडो। कारण स्टेजेर ऊपर म छू महाराज। वा, वा। जर याडी बाप संस्कार आछो न लगायव, वा, वा। तो स्टेज आपणे हातेर माई कोनी आव, आणि आपण समाजेन केई सरीक मनक्या कोनी रा। कोनी रा। कतर रेवाळ राखो। कहा केरो छू, वा, कतीतरी केरी तरी मार्गदर्शन लिदे, लिदे। केरी तरी आधार पकडे, हा। पण तमामे साधू संतेरे मार्गदर्शनेर माई छा, वा। नित्यनेम घडो तुझी सेवा देवा। हा। नित्यनेम आपणे सेवा घडी चाये, एके जागे संतेर पुराव छ, वा। नित्यनेम नामी प्राणी दुर्लभ, हा। लक्ष्मी वलंब तया जवळी। वा, वा। नित्यनेम नामेर माई जर रेतो वे नी, हा। वोच मनक्या घर लक्ष्मी नांदच कच। हा। लक्ष्मी कती नांदच थोडाई। हा नी। एक द्राष्टांत कूचू तमेन। नानकीस वात। हा। आणि एक पिसावाळो मनक्या गो। वा। मस्त पिसावाळो मनक्या रे। रे, रे। पण रप्या बेटार हातेम 1 पिसारो रप्या दान छे। वा, वा। 1 रप्या दान देरो। छेनी। मालम छे। वा। मेहनत करेवाळेन सुद्धा रप्या देईनी। हा, वा। पिसावाळो मनक्या दकाने गो। वा। दकानदारेन को। हा, वा। दकानदार। हा। 30 किलो खसखस द कला। वा, वा। काई को? 30 किलो खसखस। अन खसखसेर भाव केनी मालम छे? काई भाव छ महाराज? छटाकेती लिदे तो 50-50 रुपया किलो वाटच। अतरा को आवच। छटाकेती 50-50 रुपया वाटच। हा, वा। 30 किलो the K दिनो। वा। अब 30 किलो कना दकानदार बी मोट गिराईक छ भागेन दे नाको। काटा कर दिनो। पण वन पिसावाळो मनक्या रो, वन पाडेन कत जम। हा, वा। वो हमालेन पाडेन लगाडो। वा, वा। हमाल बिचारो 30 किलोर थैला लेगो। वा, वा। आणि एर गाडीर माई मेल दिनो। हा, वा। आणि हमाल एर कंदी काई मांगो? पिसा। वो एक थैलार फक्त मजुरी मांगो। वा, वा। एक थैलार मजुरी मांगो। वा। पण एक थैलार मजुरी कोनी दिनो हमालेन, हा? हा। मन पिसा मांगे जेवढा भले मनक्यान। वा, वा। पण हमाल विचार किदो। वा। बेटा कला गो अतरा भलो रुपयावाळो छ। हा। मार 10 रुपया हमालीर बुडारो, पण येन सरेती जाय दूनी कला गो। वा, वा। हमाल बी हुशार रच। अरे। हमाली करेवाळे मनक्यान पूछो तो। वा। हमाल हुशार रच। हा। हमाल काई किदो, एर थैला मेल दिनो, गाडी आंग जाय दिनो, सुवो लिदो, थवा थैलान खसोडन काढ नाको। फोड नाको। वो थैलान खसोडन काढ नाको। खसोडन सुवो काढ नाको। वा। अब बारीक बारीक वस्तु रच ऊ। हा, बरे। सुवो जे जागे मारो तो। वा। वतेती धार दकाने कंती लागी तो बेटार गामेन जावो जतलकू थैला ठाली। किल्लर खाली। अन बायान केरो थैला वतारो कला गो गाडी माई। हा, कसे? थैलाम काई छेनी। हा। अन विचार किदो, वा। हनु का हुयो बा कला गो। वा। वो 10 रुपया केरी तरी मेहनतेर आपण न देती आपणे थैलारो लक्ष्मी आपणे घरे लुगो आईनी महाराज। हा। लक्ष्मी सादी सोपा छे, हनु लक्ष्मी थोडाई डिगरायवाळ छ। दो 10-10 रुपया भजन हानु मत सांभळो, नी हानु घरे लगू रडस। मग काई, छे नी। मग काई मांगेन आयो छू काई? वा, वा, वा। पिसा देरेच लोक, हा। रात भरेती खूप रुपया देरेच, पिसा, पिसा मत कर। हे पैसा, हा। अनिल महाराज के म्हणतो एके जागे, हे पैसा तुझे कमाऊं कैसा? बन जा नामदेव महाराज के जैसा। ए, म कोनी केरो। हा। पिसा, पिसान कमायेरे सारू घण वेळ लागच। वा, वा, वा। पिसा हिते सारू कमावो महाराज। हा। पिसा सरीक चीज कती मळेवाळ छेचा। वा, वा। कारण हे जिंदगीर माई एक डाव आयचा, कारण मारो आतच कार्यक्रम थांबेवाळो छू। हा। कारण वो परमात्मान अर्जी करेवाळो छू। वा। घण बेर हम आये पगेरू। वा। बेगमते आये रे, आये रे। या मार भरारी वडा। ए, दो दिन की ये जानी जवानी। वा, वा। क्यों करता मनमानी रे? ऐसा तुझ पर बखत पड़ेगा। वा, वा। ई तो एक दिन जवानी ठाली रे, हम आए। वा, वा। ए, रमते गमते आए रे, आए रे। या मार भरारी वडा। ए, तम याडी बाप। वा, वा, वा। हम पाछी तमार बेटी बेटा। बोल, बोल। ए, तम छो मातो। वा, वा। हम तमार मातेर लटा। वा, वा। गुण गाऊं तू रे हम आए पगे। हे रमते गमते आए रे, आए रे। वा, वा। अतरा वेलारोज पिसा। कारण अबे लोक बोले बोले माई शब्द रा शब्द वेगेवी। चालू कार्यक्रमेर ऊपर।